दोंदर दत देहूं मैं तनत तनत, माता रानी ते दर्शन करे बर चल देंव मैं हा। दांत देखथों दोंदर दत पास पूरा भीड़ लदे रहे, ताबर भीड़ लदे रहे, दांतर मन आय रहे तो वहा दे, तब जनता मन पूरा दान लगा देता तो दान, तब वादत रहे दांतर मन ते। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों आप मन तिलेंद्र वर्मा, मैं पहुंच दोंदर दर। काम ल पूरा करे बाद मैं पहुंच दोंदर दर, माता रानी ते दर्शन करे बर। देखता तो तोते बमने तो यहाँ तो कार्यक्रम होत रहा है, यहाँ तो दांतर मन दिया रहा है, यहाँ तो पीतल बर है, यहाँ तो दर्शन करे बर आहे, पीतल ते शुभारंभ करे बर। देखता तो तत्ती बीर, तब जनता मन देखता तो तब देता थे, तब तोलत रहे दांतर मन ते, हा दे हालपुर में तब तोलत थे दीदी बहिनी भाई बड़े भैया मन हा, भाई मन हा, तब तोलत रहे देखता तो तत्ती बीर देखता तो। और देख हरिता बघेल आ रहा है हमारे दोंदर विधानसभा से विधायक हरिता बघेल और उप जिला अध्यक्ष किरण साहू जी आ रहा है। बहुत जन आ रही संगवारी हो, बहुत नेता मन आ रही संगवारी हो। आज देखते तो अतना दारी मोता तरे है, तब बैठे तौड़ी में बैठे, तब देता थे दीदी भाई भैया मन हा। देखता तो मैं दर्शन करे नहीं है, आज संगवारी ताहोती देतो तो दांतर मन आ, बहुत दिन के बाद देखते मैं चिन्हात नहीं रहा दांतर मन संगवारी हो। देखता तो ओकर बाद में तहन दर्शन करे बर, देखते तो दर्शन करे बर निकल दे मैं हा, माता रानी ते हाथ दर्शन करे बर आ दे तरफ, और देखते तो तब भक्त मन आवत है, दावत दात है, दर्शन करते। और देखते तो मैं पहुंचने वाला माता रानी के दरबार में पहुंच, देखते तो मौसम पूरा बिगड़ दे है, और माता रानी के दरबार में पहुंच तो देखते तो अब दर्शन करे माता रानी ते बमले तरी मैया। ये आदे मिनी ब्लॉग मिलथन संगवारी, बताहू वीडियो संगवारी हो, तब तक के लिए नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।